मेरी यात पिया परदेस गईले पिया परदेस कही गईले कोठावा उठाई हाथवा माला छवाई हन हो यारे कही गईले बेटावा हो हाथ बेरे घरवाया सवेरे घरवाया दूर से अले लाछन देवर अंगनवा बीचे खड़ा भइल हो ए भाभी काहे तहरो मानावा उदास काहे रे मनाबे दिल काहे रे मनाबे लाज शरम के भी बातिया कहत लाज लागेल हो ए देवर राहुल भैया मारे ले मेहना कहत खोलमुहा नीलू गरिया तो पहिर चुंदरियान हो भाभी धोइला नहेली के भेष भैया के आगे चली जा भैया के आगे चली एक बन गई और दूसरा बने और तीसरा बन हो आरे परी गईले साहेब के नजरिया त मने मने भी हसे त मने मने मुसुके ए साहेब लिखी दीना हाथ के ना कहाँ के तुम हेलिन कहाँ रे कैले जब उनको मर्द कहाँ के तुम हेलिन कहाँ रे कैले जालून हो अरे बना में के हाई मामा है हेलिन बना में कैले जाइले हो साहेब लिखी बिना हाथ के अंगूठिया मुख के रुमालिया साहेब लिखी बिना कार्तिक अमावस कार्तिक बरहबरेश्वर राजा घरे अंगनवा बीचे खड़ा भइल हो ए आमा के कर जमाला कहोरी लावा पलंग पर लोटेल पलंग बक्सम से करेली पुरुजिया चमकी अंगना फेंकेली होए साहेब पड़ी ना हाथ के मुखिया त मुख के रुमालिया साहेब पढ़ी न कार्तिक मर्दे रहल बुझाई तो सोचलस कि मतलब चिन्हत नहीं के तो मतलब चिन्ह गए तो मतलब बातचीत हो